एकनिया सबरे बबुआ से काहे इतना लड़ाई करत रहलू हो? झगड़ा होई ना, राउर बेटा एक नंबर के पागल बाड़न। वाह, हई देखो आज के जमाना के लड़की सन के मर्द के पागल कहतिया। एगो हमनी के जमाना रहे कि मर्द के सामने मुंह ना उठत रहे आदमी के कि कुछ बोलो। माँ पापा नु 50,000 रुपया दे दिला ना चाचा के। 50,000 रुपया दे दिलो? उनका हिम्मत कैसे भइल हमरा से बिना पूछते देवे के? अभी फोन लगाओ तो उनको खबर लेता नहीं। तोर बाप एक नंबर के गधा बा, बोक्का बा, जिंदगी भर कमा के सब लुटा देलक भाई परिवार में। आज ले अपना परिवार के बारे में ना सोचलक। अभी फोन लगाओ जल्दी। बाप रे, अभी हमरा के ज्ञान देतली हो कि मर्द के ना बोले के चाहिए।